जी नमस्कार। नमस्कार। हम बातचीत कर रहे हैं वरिष्ठ पत्रकार डॉक्टर बुद्धसेन जी के साथ दिल्ली से। चिराग पासवान और लोजपा रामविलास के जो अध्यक्ष हथिन, अब लग रहा है कि एकदम से प्रशांत किशोर जन सुराज पार्टी के नेता के साथ ही लगा है साठ गांठ या गठजोड़ करथिन आगामी विधानसभा चुनाव में। कि नीतीश कुमार बिहार के मुख्यमंत्री के खिलाफ खूब बोल रहा थे बीपीएससी अभ्यर्थियों के मामले में, तो अपने के का लग रहा है कि चिराग पासवान एकदम कहीं ना कहीं एकदम प्रेशर बना रहा थी नीतीश कुमार पर? हम तो एक पहले भी बात होले, ओकरा में भी कहलिए कि हर राजनीतिक दल चाहे कि छात्र हमारा साथ जुड़ल रहे। और ये अलग बात है कि अभी भारतीय जनता पार्टी और जनता दल यूनाइटेड मुख्य दल के रूप में बिहार में शासन कर रहे हैं। जनता दल यूनाइटेड से नीतीश कुमार मुख्यमंत्री हथिन, जो लगातार 2005 से, बीच में अगर जीतन राम मांझी के छोड़ देवल जाए तो मुख्यमंत्री के तौर पर रहते आ रहे। उनकर अलग एक काम करे के तरीका है और हर सत्ताधारी दल वाला चाहे कि हम जे झुकना नहीं चाहे, कि हम जनता के सामने झुकबे तब तो हम कमजोर हो जेबे। वही है, वो अपना के मजबूत दिखावे ला अपना अड़ल हथिन कि हम दोबारा हम परीक्षा नहीं करवेबे। लेकिन विपक्ष और जे सहयोगी दल है, जैसे हो गए लोजपा रामविलास या जनसुराज, तो ये सब है। सत्ताधारी दल में तो लोजपा रामविलास है, लेकिन वो भी चाह रहे है कि हम भी ये जे पहले जैसन रामविलास जी के समय जैसन मजबूत बन करके उभरिए। वही लगी अपना छात्र सबके साथ अपना खड़ा हसीन और अधिक से अधिक अपना छात्र के छात्र की एकरा में तो छात्र खाली नाम के न छात्र है, छात्र के साथ तो उनका गार्जियन लोग भी तो हथिन। तो जे जे प्रभावित परिवार है उतना तो ओकर पक्ष में जरूरे जैते, तो ओकरे अपना तरफ करे लगी अपना लगल हथुन। तो अपने ये भी बतलिए हल कि नीतीश कुमार के नाराज करके या नीतीश कुमार के नाखुश करके चिराग पासवान अकेले दम पर कुछ न कर सका हथिन। का अपने के लग रहा है कि नीतीश कुमार के पैरेलल विकल्प उनका प्रशांत किशोर दिख रहा है चिराग पासवान के? ये तो तय है कि चिराग पासवान एनडीए छोड़ के दूसर तरफ जाए के गलती नहीं कर। वो पहले भी दिख चुकले है, पिछला चुनाव में भी दिख चुकले कि वो भारतीय जनता पार्टी के ही इशारा पर अपना जो अलग से चुनाव भी अपना पार्टी के टिकट पर लड़वेलथिन, सबके उम्मीदवार हरे भाजपा के लोग हलथिन, चाहे माने भाजपा से जुड़ल जे हिंदू संगठन होले बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, यही सबसे उम्मीदवार हलथिन लोजपा रामविलास लोग चिराग पासवान के उम्मीदवार को। तो उम्मीद कम है कि वो भाजपा के साथ छोड़। और जहाँ तक है प्रशांत किशोर के पार्टी, तो ये नई नई पार्टी है। अब नई नई पार्टी पुराना मजबूत पार्टी छोड़ के कोई नया में सटेला चाहते है तो, और ये गलती न चिराग के बाबूजी रामविलास जी कह रहे थे, और उम्मीद है कि चिरागो भी गलती नहीं करे वाला होते, ताकि सब सत्ता के मलाई से बाहर जाए वाला नहीं है। सत्ता के मलाई जब तक चल रहा चल रहा, तो विपक्ष में जाकर के काहे ले अपना कमजोरी रहते कि माने हो सका सांसदों नहीं चुना पे थे, वही लगी अपना सत्ता के साथ है वो रहते जैथुन नए नए नहीं। लेकिन जिस तरह से बार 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 जिस तरह से सुर्खियां बटोर रहे थे, मीडिया में बात कर रहे थे, सोशल मीडिया में, अखबार में, तो उनका पता ना है कि नीतीश कुमार कैसे करके नाराज कर देते, तो नीतीश कुमार उनका लगे कितना विरोधी हो जीते फिर ना। एकरा में नाराजगी के सवाल कहाँ है? नीतीशो कुमार तो उनका साथ दूसर बात है ना। वो नाराज एकरा में थोड़े होई। अरे मुद्दा के बात है अपना, हम अपन जैसे बात ये तो कह रही है। मैसेज जा रहा है कि खाली तू बोल रहा, वो बोले के कोई असरे न हो, नीतीश कुमार अडिगे हथिन। तो छात्र हाँ तो इतना, छात्र इतना ना समझ हथिन कि इनकर चिराग पासवान के टैक्टिस ना समझा, समझ रहलथिन है कि बोलने के लिए खाली बोल रहलन है, ये कुछ कर न पैतन। तो वही है, अब अपना वोट बैंक बनावे ला कि भाई हम छात्र के साथ हम तो खड़ा हलियो, हम तो आवाज उठेबे करलियो। तो नेता लोग के तो है ही है, सब नेता तो एक ही है। आ चिराग खाली पासवान के बयान के हाँ से विपक्षी पार्टी सब खुश है। बड़ी प्रशांत किशोर तो थप्पड़े बता रहलथिन है, तमाचे बता हम्म, रहलथिन है सिस्टम सरकार पर। फिर और दूसरी तीसरी पार्टी भी उनका कहीं ना कहीं सुर मिला रहे, विपक्षी पार्टी जितना है। तो एक तरफ ये तो एनडीए एनडीए के खिलाफ तू नाराज करके और विपक्ष के पार्टियों के खुश कर रहा हो, तो ई मैसेज न जा रहा है भाजपा और नीतीश कुमार के। नहीं खुश पहुंची तो कोई भी है तो वो तो बोले लगी तो खाली बहाना चाहिए। अब कैसे है, अब इंडिया में ही जो है गठबंधन जो बनैले है इंडिया, तो ओकरे में है ना कि कोई एक पार्टी के नेता दूसरा पार्टी के खिलाफ बोला है तो ओकरा में एनडीए वाला है जो एकदम हमलावर हो जाए कि देख अपने में फूट है। तो सही हो सबके साथ है, वो अपना सब अपना अपना राजनीति करे हुए है, वो अपना हमला बोले के वो मौका झूठे तो माने आओ की कहो। एकरा में कोई न नीतीश नाराज होवे वाला हथिन ना हो, सब जान कि भाई अपना अपना काम है, काम अपना लोग उ भी अपन वोट बैंक बनावे लगी लड़ रहे है, और हमरा जे काम है करना सरकार चलाना तो हम अपना सरकार चला रही है। तो है ये है, वो सब तो नेता लोग करबे कर रहे हैं। और तो हमरा बातचीत नहीं लगी लगा। अपने के, बातचीत लगी अपने के आभार रहले, अपने समय जी निकललथिन। जी, नमस्कार, प्रणाम। नमस्कार।